भाई साहब शादी पड़ले के बाद दुल्हा सोचन कि हम खूब बढ़िया कार बुक करब आ खूब बढ़िया सजवाई बढ़िया से राजा महाराजा के तरह बैठ के जाब। और कितना जनी तो ई सपना सजा के बैठल रहन कि हम बढ़िया से एक घोड़ा बुक करब आ ओहू से ज्यादा ई रहला कि काला घोड़ा रही, बहुत सुंदर घोड़ा। और जौन दिन शादी रही ओह दिन बेचारे गधा के तरह जाए। हाँ, काहे से कि दुल्हा वाली गाड़ी में पूरा इनकर मामा के लइका, फुआ के लइका और मौसी के लइका, चाचा के लइका ई सब भरल रहल। अगर केहू समझा बुझा के इ लोग के उतारे के कोशिश करी तो कहिए हम पहिले से कहले रहनी, हम पहिले से बैठ गइल बाटी, हम नाय उतरब। बतावा, ई नाय उतरी है तो एकर मतलब दुल्हा पैदल जाए। तो मालूम होता जमीन बैनामा कराई बैठ कि छका ले तो अब केहू दूसर केहू ना ये पे बैठ सकला। आ अगर कहीं समझा उझा के उतार देला ओहमे से तो पता चलल कि ओहमे से फुआ मौसी चाहे और केहू जेकर लइका उतरल रही उ बिना पछौने कइले घरे घूम जाए। पूछले के बाद ही पता चली कि हमरे लइका के उतार देना। सब जाता तब ना दिक्कत होता। अब बता 20 ठे बेचारा गाड़ी बुक कइले बा ओहमे ना ओहमे ना बरती हम पहुंची है। जब दुल्हा वाले गाड़ी में बैठ के जाई है तब बारात में पहुंचे हैं।